ए साहू जी मेरे। ओह। दूध भाई, ए साहू जी। हूँ तू थोड़ो दूध लिया हेरंगारी कोडो। हाँ हेरंगारी। हाँ बोला। ते दूध दे मने घाल दो थोड़ो सा। भाई यो दूध है, सोट है, घुमीर मेरे साथ जो कोई है। ला तन घाल ला। थोड़ो घाल दियो। हाँ, साहू जी। ओ, कोई आ। ये तो दूध है भाई, कहीं सोरे ने पाऊँ, कहीं मेरे सा कर लो। ले कोई भाई, जो ला। कोई जण आग में आकड़ो पड़ो जो दूध घाचे। बाल्टी भरा दूध घाते, वा लुगाई ले जी, हम घणी आ दूध आवे। आज ही दूध, काल दूध, आज ही दूध, सा। बेटी सा लावण नहीं जावे, दरकाली आज आखी हराई रे बूढ़। लुगावड़ी तड़पी रे रोज सा न दूध सा। मारा दूध भाई सा। ओ काम नहीं, ओ, इमें सा पड़ी है। हाँ, इतनी सा पड़ी। हाँ, पड़ी यूं नहीं करता। वो ले जो सा कर दो। एक सीटू में तो कोई आए। इनमें उकाल दूं बाहर कौन से फटाफट। अरे काकी, काकी, अदा थे लुगाई दूध घाती पा हावी लुगाई पाछे आवे। बा आयो ही भला के साल जाओ न घड़ी सान घड़ी दूध तन खाता है लुगाई। कहीं इलाज करना पड़े, बा बित्ती मोटी मोटी बाल्टी ले ला घड़ी घड़ी। तो के इलाज करो आज? अब आज आवण दो, मैंने कहीं कहीं इलाज करो। तो आज कहीं कहीं इलाज करो। हाँ, भी कहीं कहीं इलाज सान एकर दूध। आके तड़पी रे लुगावड़ी आको दे। इतनी मोटी मोटी बाल्टी लेना आवे, बाल्टी लेना आवे, बाल्टी लेना आवे, घड़े घड़े। हाँ। सा दूध घातो के तू, भाई सा जुगत गड़ घा दो, बाल्टी भराओ के, खाओ के तू दूध। गायो भराओ ना के भाई। के करा दे? मैं तो काई करूं बेटा। हाँ, आई ठीक रो लेन भले। ए, के घोड़ा करो? तो लोटी भी सा, लड़का ले जाना, मैं स्कूल आया, मैं देनो कहीं है, कोई साड़ी लियो, भाई, ये एकर सा, एकर दूध। मैं तो आज झड़को कियो को। ते झड़को करियो को? ना। आज के है तो थे झड़को करियो कोन को बाबे साड़ी दूध। भाई, ये आज अम्मा आई। तो कहीं टाबर जीम जे, खीर रोंध्या। आओ। आज अम्मा कर दी थे ही। ओए। हाँ तो भाई, अम्मा और था पड़ा को पुनु ठाड़ो, ठीक लेन दिन उगे। लो, पर रहियो। चल, मारो धीणो नहीं है जो ना बाबा, लोटी भरी साड़ी में रात आई हूँ, लिया हूँ। धीणो नहीं है भाई, धीणो धार लो, भैं लियो, गाय लियो, घुना राखो। ए भाई, मेरी गावड़ी इनका नहीं रहा, कौन पड़ा, मैं आज है कोई सारी जगह नहीं रहा, के बरदाए तो या आलू ठीक। आ तो ठंडा है काकी, कॉमेडी माथे फोन माथे धीणो धारे तो नी रे कोण गयो ने। फिर होण हदे कोनी। जी लोट भी सा लेना है, ढोणी में जान। हाँ। दो बात करिए, दो सुगली करिए, चाय पिए। जिन कॉमेडी बनावण रे, जिन धीणो कोण धारे हम। दूर होणो पड़े भाई, धीणो जो है। हाँ। ले ठीक रो ना धारे, बुझे है कि हाँ, कि दूध सा। आज हम सा में पानी ना घाल तो पस पतली कर, हगड़ी पानी ना दे, एक लोटा सा, दो लोटा पानी ना हो। पतली पतली जातो तो आओ किते घी करूँ, हाँ। करती रे मन। कोई झड़को करन हारे नी। बेटी घी दे के निजर कर दे। हाँ। कहेंगे तो घी होगी। ते लुगे ना होय। कहीं उंगली, उंगली ना बुआ जी ना छोरी ना उभी लड़ावे। चुगली कर कर। हाँ। साड़ी घातो तो घातो, नी के गड़बड़, गड़बड़ करो रे। सा मैं कहो तो आज अम्मा आवे सा के घातो। अरे, मने का लारी घा दे। दो लोट पानी नो दे, लोट पे धोण कन घा दे, बुझ जाई। घातो था के घा दियो, ये घोड़ा। लो आसा। इतनी के गुटको घाती, दाड़ पानी ना करो। भाई, अरे जानी बाबा तो इतनी गाचा, तारे नहीं भी गुना ना भी यार, मेरे को ना जानी, मैं तारे में कोई घड़ा दे। तो अड्डे ले कका हो ठीक रह ले पर। आई भाई, ते पानी ना गाते और पानी ने ढोणी घणी पड़ी हूँ, ढोणी पर ना दा। मैं तो सा गाती पानी मन ठाकुर कोन गए। ए भाई, सा थोड़ी ये जगह थी। मैं हाथ नो जिम्या होने गा। देख, आड़ी पतली सा। अब घणी जाडी, जाडी ढोणी ना, वो बेवन गए जन होई भाई। ए भाई, ये मैंने सारी सियाब करे, मैंने बाहर भी आटो मंगिया के कड़ी जा। आटो बाजरी बहुत आवे, दिन के आटो दो, बाजरी दो।